बेआईन कफ सिरप चालाण करथवा गैंगर 5 जन को धरिछि झारसुगुड़ा पुलिस। सेमानकठारु 1200 बोतल कफ सिरप जबत करा जायछि। गतकाली बेहेरा माल झारसुगुड़ा पुलिस कोविड एनफोर्समेंट ड्यूटी रे थिबा बेले एक बोलेरो रे 7 जन संबलपुर को जाउथवा बेले गाड़ी को अटकीथिला पुलिस और जांच बेले कफ सिरप भर्ती 10टी बाक्स रे मिलिथिला। 2 जन अभियुक्त फेरार हो जाइथवा बेले 5 जन को पुलिस गिरफ्त करिछि। गिरफ्त अभियुक्तक विरोध रे पूर्वरु झारसुगुड़ा और संबलपुर थाना रे एकाधिक मामला रहिछि। सेमानक ठारू 1200 बोतल विन सिरेक्स बोली ना लिखाई सिरप गुड़ाक से आसते से समस्त धराई। ए संपर्क में आमर झारसुगुड़ा थाना केस नंबर 153 अंडर सेक्शन 21B 29 NDPS एक्ट रे गतकाली रजिस्ट्रेशन होती।